କରିପାସି କ୍ୟାପ୍ଟେନ୍ ଭାଇ ଆପଣ ପୁରା ସାମ୍ନାରେ ଲାଇନ୍ ଦିଅ ଟିକେ ସାମ୍ନାରେ ଟିକେ ପଳେଇ ଆସନ୍ତୁ ପୁରା ସାମ୍ନାରେ ଆସନ୍ତୁ ଟିକେ ସାମ୍ନାରେ ପଳେଇ ଆସନ୍ତୁ ହାଫ୍ सर्कल କରିଦିଅନ୍ତୁ कैप्टन महोदय आपण आपको सामना करसंतु बहुत बहुत धन्यवाद रहा रनर्सअप प्राइज ग्रहण करते गणित करी बहुत बहुत धन्यवाद रखुचे आम एसएससी तरफ मन तरफ हिपी पूरे कहून